बने बने ना। त आशा करत हँव संगवारी हो कि आप सब बढ़िया बढ़िया हो, अउ महूँ एकदम स्वस्थ हँव संगवारी हो। त आज हमन फाइनली, आप मन ला बताए रहेंव ना मैं छट्ठी में कब जाहूँ करके, त आज हमन छट्ठी में जात हन मोर नानी घर। त सब झन ह तैयार वैयार होगे हवन, अब देख सकत हव आप मन, त घाम कतना करत हवे ओदे। बहुत ज़्यादा धूप कर दे संगवारी हो। हमन सुबह सुबह जाबो कर सोचे रहे हन, पर तैयार वैयार होत ला पूरा घाम होगे। अब निकलबो संगवारी हो अभी। त मैं अभी मोर मइके में हवँ, मोर माँ घर। त हमन जाबो, किरण जाही, परी जाही, परी के पापा जाही, अउ मैं जाहूँ अभी तो। फिर बाद में ना परी के नानी जाही, ओकर मामा मामी जाही। हमन अभी निकलबो संगवारी हो। त चलो आप मन ला देखात हँव मैं ह, परी रेडी होगे हे तेला, अउ मैं भी रेडी होगे हँव संगवारी हो, देखा। त चलो आप मन ला मैं देखात हँव। ए मोर मइके के घर हरे संगवारी हो, आप मन देखे नइ हो एको बार, त देख लेवव ये दे। ये दे किरण घलो रेडी होगे हवे जाए बर। कुछ बोलना चाहत हस? नहीं बोलना चाहा। जल्दी चल। मत बोल। त होगे संगवारी हो, हमन ह अब परी ला लाबे, जा किरण लाबे, जाबो। ये हरे मोर मइके के घर संगवारी हो, छोटे से हवे, कच्ची वाले मकान हरे। परी ला लावत हे, तहन आप मन ला ओला भी देखाहूँ। देखो संगवारी हो, बड़े जान पिंपल होगे हवे, बहुत दर्द करत हे। काली के जब से आए हँव मोर ससुराल ले यहाँ ना, तब से होगे हवे। त चलो ठीक हे संगवारी हो, मैं आप मन ला परी ल देखाहूँ कि कइसे दिखत हवे, तैयार होगे हे तेला, अउ परी के पापा ल घलो देखाहूँ, काबर कि हमन छट्ठी में जाना हे करके अच्छा से तैयार होए हवन। त ये देखो परी सोए रहिस हवे त आगे हवे, ये दे लाडो। देख ना अभी भी नींद मांजत हवे। हाय संगवारी हो, बोल दे बेटा, तैं बोलथस ना। त देखो संगवारी हो, अभी भी सोए रहिस हवे, त बिचारी नींद में हवे। अउ लाडो बेटी कइसे दिखत हे, तेकर फोटो खींच के मैं ह साइड में डाल दूँ, आप मन कमेंट करके जरूर बताहू कि परी ह कइसे दिखत हवे तेला। अउ हमन मेहंदी घलो पारे हन संगवारी हो नाइट में, त ये देखो मोर मेहंदी अइसने अलवा झलवा बनाए हवँ मैं ह। अउ किरण घलो बनाए हवे, त किरण के मेहंदी लेख हवे दे। अउ परी घलो बनाए हवे, परी के मेहंदी देखा, ये दे ओकरो मेहंदी। ओ दे। छोटे से बूंदी बस करे हवन, काबर कि सोए रहिस हे तब भी बनिस हवे, अउ जागत हे त ओ तो मतलब तुलमुल तुलमुल करत रहिथे तब बने नहीं। त ठीक हे संगवारी हो, अब सीधा मिलथन रास्ता में, अउ न जात जात थोड़ा लिटिया में रुकबो, त वहाँ घलो वीडियो बनाहूँ, तब वो देखाहूँ लिटिया ले आप मन, जहाँ मैं ह स्कूल जात रहेंव पढ़े बर, 9 से 12th के क्लास वहीं पढ़े हँव लिटिया में, त वहाँ लिटिया घलो देखाहूँ। तहन ओकर बाद सीधा नानी घर मिलबो संगवारी हो। त ठीक हे संगवारी, बने रहू मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन निकल गे हवन नानी घर छट्ठी में जाए बर। त हमन ह अभी लिटिया रोड में हन संगवारी हो। ये रोड से मोर बहुत पुराना याद जुड़े हवे, काबर कि मैं ये रोड से डेली स्कूल जाना आना करत रहे हवं। अउ अभी कुछ तो नया बनत हवे, कंपनी बने के चालू होगे हवे। ए तरफ देख लो संगवारी हो, सड़क ला बहुत पुराना याद हवे। अभी देखत हव बहुत दिन के बाद, त बहुत अच्छा लगत हे। हमन लिटिया में पहुँच गे हवन। ये लिटिया के मेन रोड हरे, अउ ओ तरफ से सीधा दिखत ना, ते तरफ से दुर्ग जाथे, ए तरफ से हमर मइके जाथे, अउ न एती ला खैरागढ़ जाथे संगवारी हो। ये पूरा लिटिया के पूरा दुकान उकान मन हरे ये दे। ते बुबू हा अभी केला लेवत हेवे, अउ वो जो नीला वाले सीट दिखत ना संगवारी हो, तेकर पीछे में जो स्कूल हवे ना, तिहिचे पढ़त रहे हवन। त अचानक अउ कभी आहूँ ना संगवारी हो, त वहाँ मोर स्कूल वाले व्लॉग बनाहूँ, आप मन ला पूरा दिखाहूँ मोर स्कूल के ला, स्कूल ला मतलब, अउ पूरा लैब वैब जितना भी हे, ततना सब ला दिखाहूँ मैं हा। हाँ, ना संगवारी हो। वही दे सेंटर में ना जो गाड़ी दिखत हेवे, ते मेरा हमन ह गुपचुप के ठेला लगे, त वही पास आके खावत रहे हवन। अउ ये देखो संगवारी हो, ये मेन गेट बन गे हवे, पहिली नहीं बने रहिस हवे, हमन जब पढ़त रहे त। अउ बहुत कुछ नया नया लगत हवे, काबर कि मैं बहुत दिन बाद आत हव, लगभग साल भर तो होइच गे हवे। त देखो संगवारी हो, ये बस जात हे। त ठीक हे संगवारी हो, बने रहू मोर ब्लॉग में। हमन पहुँच गए हमर नानी घर। ये दे, वो तरफ पंडाल वंडाल लगत हवे, ये दे दिखत हवे। अउ हमन बैठे हवन, ये दे नाश्ता करत हवन, भूख लगत हवे काबर कि। अउ देखो भाई, अउ देख घरे पीछे कैमरा से दिखात हव आप मन ला। तो संगवारी हो, ओ तरफ पूरा पंडाल लगे हवे, पूरा ओहा आंगन हरे, अउ वो दे परी के पापा धरे परी ला पकड़ के। त अभी तो ज़्यादा झन सगा नइ आहे, आही त आप मन ला मोर मौसी मन से अउ मोर नानी मन से ना, मम्मी मामा अउ छोटे बाबू हे ना, तेकर से आप मन ला बुलाहूँ। त ओमन ओ घर में हवे, त वहाँ जाहूँ, तब आप मन ला मिलाहूँ। त ठीक हे, अबे देखो एक झन कइसे खावत हे। मोर बहिनी मन से घलो मिलाहूँ संगवारी हो आप मन। संगवारी हो, हमन अभी बैठे हन, गर्मी लगत हवे त ये दे। तो मोर भाभी हरे, ओ भाई, रुपया ले, त ये दीदी, ये दादी। ए परी अभी सोत। सोए बर अब्बड़ रोवत रिहिस हवे, त अब सो गे हवे। मम्मी, ना उठाओ, ना उठाओ। ऊपर नहीं बैठी है थी। ज्यादा मत खावे, कम खावे। हो गए? क्या कर रहे हो? हो गया? क्या हुआ? तो संगवारी हो, पूजा के तैयारी चालू हो गे हवे अउ पंडित महाराज ह बैठ गे हवे अउ मैं वीडियो बनात रहे हव, त मामा ह मोला बुलाइस हवे, त आगे के कंटिन्यू वीडियो परी के पापा बनाइस हवे, त मैं भी गे हव आरती करे बर। ते में भाभी, दोनों झन भाभी गिस हवे, मैं गे हव, अउ दोनों झन मामी गिस हवे, अउ रेशमी गिस हवे। तन हमन सब झन आरती करे हवन। ओकर बाद संतो जन उतारे नित आरती, पहले आरती सतपुरुष की कीजे, 16 अंत चार सूती दीजे। आरती हो बाबा आरती, आरती हो साहेब आरती हो, संतो जन उतारे नित आरती हो। दूजे आरती घासीदास कीन्हा, हंस उबार सतमारग दीन्हा। दूजे आरती ताबेल ला दिखाते। तो संगवारी हो, ये देखो, मैं भाभी ला साड़ी देवत हवं, अउ दादू ह सोए गिस हवे, ते वजह से अभी नइ पाया हवं। मैं आए हवं तना टाइम के पहिली से पा डरे रहे हवं ओला, मया दुलार कर डरे रहे हवं, त बस अभी भाभी ला साड़ी बस दे हवं, ओकर बाद में जात हवं। अउ देखो दोनों झन दादू मन कैसे सोए हवे। एक झन ह मामी के, ओकर बहिनी के बेटा हरे, अउ ये जो नीला ड्रेस वाले दिखत हवे, ते हरे मोर छोटे से बाबू हरे, जेकर छट्ठी में अभी आए हवन हमन ह। कतना क्यूट से दिखत हवे, अउ का नाम रखिस तेला पूछे बर भुला गे, अउ हमू मन ला पता नइ हे। फिर आरती वारती होए के बाद संगवारी हो, ये देखव, सब भाभी, मौसी मन ह, बड़े माँ मन ह घर में हाथा देवत हवे तेल के। कुर्सी ला लेते। कैसे मौसी? अंदर लगा। भांची दमांद ह, बहू आई ते बने मन पसंद करे। ए देख हमर भांचा के पूरा देख लेबी। अउ ये देखो संगवारी हो, घर जाए से पहिली मैं एक बार लास्ट में दादू ला, यानी कि छोटे बाबू ला अउ पाए बर गे रहे हवं, काबर कि बहुत अच्छा लगत रहिस हे, सॉफ्ट सॉफ्ट नरम नरम रहिस हे। पर यह थोड़ा से बाढ़ गे हवे, त छोटे लइका पाए के शौक लगथे, त मैं बहुत अच्छा लगत रहिस हवे, त दादू ला मैं झुलना झुलावत रहे हवं। अउ ओला मही सुलाए हवं पाए पाए, काबर रोवत रहिस हवे करके। तो ठीक है संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू।